भैया आज के ए माहौल में बहुत अच्छा एगो सुर मधुर गाना ट्रेंडिंग चलता जौना के भाव कैसे बा रउआ सुनी कि 4 गो के पोस देली अरे दूधवा पियाई के कि 4 गो के पोस देहली अरे दूधवा पियाई के अरे 4 गो से पेट नहीं भरे गुमाई के 4 गो से पेट नहीं भरे गुमाई के 4 गो से पेट नहीं। भैया ये बात सत्य बा। ये गाना जे भी लिखले होए जहाँ के भी हमारे भाई होकस पिता समान उनके दिल से सैल्यूट बा, तहे तहे दिल से नमन बाटे कि का जादू बाटे रउआ पेन में कि हम सबके दिल जीत लेनी। ये बात सत्य बा कि 4 गो के पोस लेली माई लेकिन हमनी से एगो माई के पेट ना चलेला। सत नमन भैया रउआ के लव यू।